हेलो गाइज आज देखने आम होटेल एंट्री कर आज आज आमर फास्ट दिन जे ड्यूटी करिया होटेल भर को जीवा ड्यूटी टाइम 11 ड्यूटी जा तेणु आज एंट्री करी आज नुआ होटेल कमेंट मत जनातु केमी आम होटेलटा हो जनातु गाइज मो सांग माने सब आइजन बोलिया पई आ ये तो बॉय नो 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 सुरेशा ಏನ್ ಮಾತಾಡ ಸ್ವಲ್ಪ ಯಾಕೆ ಮಾತಾಡ ಯಾಕೆ ಮಾತಾಡ ಮತ್ತೆ ಏನಪ್ಪ ಏನು ಸಮಾಚಾರ ಹೇಳ್ಬೇಕು ಡಾಬಾಗ ಹೋಗಿದೆ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ ಗಾರ್ಡನಲ್ಲಿ ಏನು ಕೆಲಸ ಎಷ್ಟು ದುಡ್ಡು ಬರುತ್ತೆ ಅಬ್ಬಾ ಬಸ್ ಸಾಕು ಬಿಡು ಡ್ಯೂಟಿಗೆ ಲೇಟ್ ಕಾಯಿ असला माउसलो आसला एटा टी फ्री होइबना अपन आसले देखियो बोलो केमते रसे नाले टुमारो अच्छा वीडियो है तो वर्किंग कैसा है नाले हेलो गाइस आमर आज चिकेन हो रांधीची मु संडे करते मुझे आसिक मो हाथ खाइए बोली करुच्छी कहले देखा कि चिकेन कमेंट मत कहिए कि चिकेन करा बेंगलोर चिकेन एटा बार पछपटेटा एटा मेन रोडटा एटा सिटी ऊपर अच्छे मुझे टूल टूल पाखापाखि अच्छी एवं लाइट कत लगे आम बार काउंटर देखते अनेक प्रकार मद अच्छी लोभ हो पी हो बेकरी सब सब जी सब होटेल अच्छी सब एमआर
ଚାଲନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ହୋଟେଲ ଭିତରୁ ଚାଲ।